सतगुरु दे द्वारे आके मंगना न सखिए, सतगुरु दे प्यार होना तो मंगिए। सतगुरु दे द्वारे आके मंगना न सखिए, सतगुरु दे प्यार होना तो मंगिए। जेड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, जेड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। दुख आए सुख आए हंस के गुजारिए, हर वेले दा तेरा शुक्र गुजारिए। दुख आए सुख आए हंस के गुजारिए, हर वेले दा तेरा शुक्र गुजारिए। जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। जिन्हां सिर उत्ते हत्थ को जांदा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ को जांदा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लिए, सतगुर प्यारिया नूं बांह फड़ा लिए। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लिए, अखीं वाले नूं अपनी बांह फड़ा लिए। जिन्हां ने डोरां सतगुरां ते सुट्टियां, जिन्हां ने डोरां सतगुरां ते सुट्टियां, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लिए, अली वाले नूं अपनी बांह फड़ा लिए। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लियो, सतगुर प्यारिया नूं बांह फड़ा लियो। जिन्हां ने डोरां सत ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम नारायण, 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 नारायण। हरि ओम, हरि ओम। ध्यान। पूजा मूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। श्री गुरुवे नमः। ओम। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। पुरुषोत्तम मास की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोलो सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, मेरे यार हारा वाले, तेरे लिए ओ जानी, दर दर की पाठशाली। तेरे लिए ओ जानी, दर दर की पाठशाली। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। कब तक हुसैन प्यारे, कब तक हुसैन प्यारे, जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में तेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में तेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे, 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 गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे, राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। नारद हरि ओम, हरि ओम। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, हंस ने जिसलै आकाशवाणी सुनी कि तुगी मारने आह्ला वृक्ष चला दा। कंस गी चिंता बनी गेई, टैंशन होई गेई, इन्नियां फौजां लाई दियां, पैरा पैरा पर सपाही खलारे दे। मिगी मारने आह्ला गोकुल की नहीं? कंस ने उस मौके सारे मंत्री वजीर सद्दे, सलाह लेई, उसी कि'यां मारेआ जाए और एड्डा बड्डा वृक्ष कि'यां तुप्पेआ जाए कि ओह् कौन ऐ जेह्ड़ा देवकी दा आत्मा। हुन ब्रज बिच इक ग्रां थोड़े 200-300 ग्रां। हुन कोई आखी ओड़े कि तुगी मारने आह्ला जम्मू च पला दा, जम्मू कोई निक्का नहीं। जम्मू बिच पता नहीं किन्ने ग्रां न। कंस आखा दा कि उसी कि'यां मारेआ जाए। इ'यै लेआ पापी कंस राजा हा, इ'यै ले पापी ओह्दे सलाहकार। आखन लगे, राजा, अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे होए दे सारे मारी ओड़। दिक्खो किड्डे पापी न। कंस आखदा, मारी ओड़ने आं, पर उसी मारे कौन? तो मारने आह्ला चाहिदा। बच्चे मारने निक्के निक्के। कंस उस समें दा इक नंबर दा मिलीटेंट। मिलीटेंट दे अंदर गै दया नहीं होंदी। जेह्ड़ा निक्के निक्के बच्चे जमदे मारा दा, ओह् किन्ना निर्दयी बंदा होग। ते मारदा बी कि'यां हा? इत्थूं पैरें दा फड़दा हा ते पत्थरा पर संडी संडी, संडी संडी मारदा रौंह्दा हा, जिन्ने धोड़ी उस बच्चे दे प्राण नहीं निकलदे, सोकदा नहीं। कंस दी सलाहकार इक पूतना हा, ओह् कंस दी धर्मा दी भैन बनी गेई। ओह् कंस कोलू बी बड्डी पापन। इ'यै ले भ्रा पापी, इ'यै लेइयां भैनां। जे भ्रा पापी ते भैन किन्नी गै घट्ट होग। पूतना खड़ी होई, आखन लगी, राजा, एह् जेह्ड़ा निक्का जेहा कम्म ऐ, मिगी समझ, बच्चे मारने आह्ला कम्म मिगी देई ओड़ो। मी सारी उम्र लोकें दे बच्चे गै ते खादे न। बच्चे, पूतना बच्चे दे कलेजे खाई ओड़े। जेल्लै लका चढ़दा हा ना उसी, ते बच्चे दे कलेजे खाई ओड़े। कंस ने ओह् बी रक्खी दी ही, बच्चे दे कलेजे खाने आह्ली। मतलब पूतना उस समें दी कुंभ डैन। कुंभ डैन ओह् होंदी जेह्ड़ी सारे डैनें दी गुरु होंदी। जेह्ड़ियां बाकी आह्लियां डैनां होंदियां, ओह् चेलियां होंदियां, ते कुंभ डैन गुरु होंदी। पूतना केईं अग्गें नमियां डैनां बनांदी, लोकें गी धूं देने लेई, दुख देने लेई। कुंभ डैन सारें दी गुरु होंदी। कंस आखन लगा, जे तू एह्कड़ा कम्म करी ओड़गी ते तुगी मूंह मंगा नाम देंग। थोड़ी बात करो। नाम दे लालचा विच उस मौके पूतना कृष्ण गी मारने वास्ते चली। उसलै कृष्ण पंजें दिनें दा। पूतना ने माया कन्नै अपना रूप बदलेआ। 16-17 सालें दी कुड़ी बनी गेई, लाड़ी बनी गेई। बड़ा सोह्ना लैंह्गा पाया, चोला पाया, लैंह्गा चोली पाई। तुसें पता वृंदावन दा लैंह्गा चोला। माया कन्नै पूतना इन्नी सुंदर बनी गेई कि कोई स्हाब नहीं। लगी ब्रज दी गलियें च फिरन। अग्गें जशोदा दे घर बधाइयां बज्जा दियां, नच्चा दे, गा दियां गोपियां। गोपियें गी कोई सुध बुध नेईं, कृष्ण गी दिक्खी दिक्खियै ते नच्ची आ दियां। जिसलै पूतना गली च लंघा दी ही, लोकें आखेआ, "कोई लक्ष्मी आई ऐ, लक्ष्मी आई ऐ जशोदा गी मबारक देने वास्तै। इन्नी सुंदर स्त्री असें कदें पैह्लें दिक्खी गै नेईं।" सूर्पनखा बी रावण दी भैन बड़ी सुंदर बनियै गेई राम दे सामने। राम ने नक्क बी बड्ढी ओड़ेआ ते कन्न बी बड्ढी ओड़ेआ। इ'यां पूतना आई, जिसलै पूतना आई, अग्गें माता जशोदा दा जेह्ड़ा 84 खंभें आह्ला मैह्ल ऐ गोकुल दे बिच, दिक्खे दा ना तुसें? 84 खंभें आह्ला मैह्ल गोकुल दे बिच। ओह् 80 खंभे जेह्ड़े विश्वकर्मा ने बनाए दे, चार खंभे जेह्ड़े बिच मेन न, ओह् ब्रह्मा ने बनाए। पूतना उ'नें मैह्लें च आई, अग्गें गोपियां नच्चा दियां, गा दियां। पूतना माता जशोदा केह् करा दी? कृष्ण गी सारे गोपियें दी गोदी च पांदी जा दी। जिसलै पूतना दी गोदी च पाया ना, पूतना इन्नी पापन है, उस मौके पूतना जैह्र मलियै आई। कृष्ण गी चुक्केआ, बाहर पचवाड़ा च लेई, सतने गी जैह्र मले दा, कालकूट नां दा जैह्र। जेह्ड़े पापी लोक होंदे ना, ओह् भगवान दे घर जाइयै बी पाप गै करदे, उ'नेंगी कोई डर नेईं। मड़ा, भगवान दे सामने ते बंदे ने कोई पापा दा परहेज करना चाहिदा। ओह् भगवान दे घर जाइयै बी पाप गै सोचदे ते पाप गै करदे, जेह्ड़े पापी बंदे। भगवान आखा दा, "दिक्ख कैसी मूर्ख जनानी ऐ, सारे देवी देवता मेरे दर्शन करन आवा दे, तीर्थ दर्शन करन आवा दे, ब्रह्मा शिव जी दर्शन करन आवा दे, एह् पापन कैसी ऐ जेह्ड़ी मिगी मारने लेई आवा दी?" सतन इ'यां मुंहा च पाया कृष्ण दे, 5 दिन दा कृष्ण हा। भगवान ने ऐसी सीकर बट्टी, ऐसी सीकर बट्टी, पूतना तड़फन लगी पेई। पूतना गी इ'यां सेही होआ जि'यां मेरे पर प्हाड़ पेदा। निक्का जेहा कृष्ण ऐ छाती पर, ते पूतना गी लग्गा दा जि'यां सुमेरु पर्वत होंदा। उसलै भगवान ने सद्देआ पूतना गी, जिसलै पूतना गी मारी दित्ता। भगवान दा मुख लग्गने कन्नै पूतना दे शरीर चू खुशबू आन लगी पेई। इ'यां जि'यां सैंट दे बिच्चों खुशबू आंदी ना, इ'यां पूतना दा सारा शरीर ते सुगंध फैलन लगी पेई। जिस पूतना दे बिच्चों दुर्गंध आंदी ही, मुश्क आंदी ही, अज्ज भगवान दा स्पर्श होने कन्नै पूतना दा शरीर सारा सुगंधमय होई गेआ। जेह्ड़ी मुक्ति भगवान ने माता जशोदा गी दित्ती, ओह् मुक्ति भगवान ने पूतना गी दित्ती। राजा परीक्षित पुच्छेआ दे, "गुरु जी, राक्षसनी दे शरीर च इन्नी खुशबू की आवा दी?" उन्नै आखेआ, "भगवान दा मुख लग्गा ना, जिस चीज कन्नै भगवान स्पर्श करी जाए, ओह्दे सारे दोश, सारे पाप खत्म होई जंदे। बंदा शुद्ध पवित्र जेहा होई जंदा, अंदरा बी पवित्र होई जंदा, बाहरा बी पवित्र होई जंदा।" भगवान ने शुरुआत श्री गणेश जेह्ड़ा पूतना कोलू कीती, मुक्ति देई ओड़ी पूतना गी। फिर बी बंदा उस कृष्ण गी निं पूजे, उस भगवान गी निं पूजे, जेह्ड़ा जैह्र देने आह्ले बी मुक्तियां देआ। ऐसा भगवान कुतै लब्भग? कुतै निं लब्भी सकदा। जेह्ड़ा जैह्र देने आह्ला, उसी बी मुक्ति देई ओड़े। ऐसा भगवान सिर्फ सनातन धर्म च जैह्र देने आह्ले गी मुक्ति दिंदा। 120 दिनें दे कृष्ण होए ते उ'नें शकटासुर मारेआ। 6 म्हीने दे कृष्ण होए ते उ'नें तृणावर्त गी मारेआ। कंस राक्षस भेजदा जा दा ते भगवान मारदा जा दा। भगवान दा अवतार गै पापियें गी खत्म करने वास्तै। इक दिन भगवान इ'यां खेला दे हे, खेलदे खेलदे भगवान ने इ'यां मिट्टी दा कुप्पर लेआ ते मूंहा च पाई लेआ, मिट्टी खान लगी पे। बड़ा सैल कृष्ण, कुंडले कुंडले बाल, मोर मुकुट लग्गे दा, लाल लाल पैरां दियां तलियां, लाल लाल होठ, इन्ना सुंदर रूप ऐ कृष्ण दा। रोज देवता वृंदावन गोकुल दे विच भगवान दे दर्शन करन औंदे, दर्शन करियै, प्रणाम करियै ते वापस जंदे। मौजां बज्जी गेइयां वृंदावन दे विच, इन्नियां रौनकां होई गेइयां, कोई स्हाब नहीं। जिसलै भगवान ने मिट्टी खाद्धी, बलराम ने माता यशोदा गी सनाया, "मां, अज्ज कन्हैया ने मिट्टी खाद्धी।" माता यशोदा दौड़दी गेई ते मिट्टी खाग ते मलप होई जानी। ञ्याणे खंदे मिट्टी। हुन माता यशोदा गी थोड़े पता कि भगवान ऐ, ओह् ते अपना पुत्तर समझा दी। दौड़दी गेई, कृष्ण गी तू कन्ना दा फड़ेआ। आखन लगी, "दस कन्हैया, तू मिट्टी खाद्धी?" भगवान आखा दे, "नेईं खाद्धी।" आखा दी, "मूंह बाक।" भगवान कृष्ण ने जिसलै मूंह बाकेआ ना, मूंहा दे विच माता यशोदा गी सारा ब्रह्मांड दस्सी ओड़ेआ। गंगा, जमुना, सरस्वती, पर्वत, नदियां, नाले, सारे ऋषि, मुनि, ब्रह्मा, शिव जी, सब भगवान दे अंदर यशोदा ने दिक्खे। पूरा ब्रह्मांड गै कृष्ण ने अपने अंदर दस्सी ओड़ेआ। मैंटे सकैंटे च माता यशोदा चक्कर खाइयै ते डिग्गी पेई, बेहोश होई गेई। जिसलै होश आई, फिर कृष्ण खेला दा, माता यशोदा दी चुन्नी खिच्चा दा। माता यशोदा सोचा दी, कोई मिगी सपना आया होना, जां मिगी चक्कर आया होना। भगवान ने फिर माया सुट्टी होनी। महाराज जी, उस्सा समें जित्थे भगवान कृष्ण ने मिट्टी खाद्धी, उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मांड द्वार। अज्ज भी ओह् जगह जमुना दे किनारे ऐ, गोकुल दे विच। ब्रह्मांड घाट 10-10, 20-20 रपेऽ दी मिट्टी लभदी। लोक उस मिट्टी गी घर लेआंदे, उस जगह मोती आह्ले ने मिट्टी खाद्धी। तो मिट्टी खाने आह्ली जगह जित्थे लीला कीती, उस जगह दा नाम ब्रह्मंड घाट पेई गेआ। ब्रह्मंड के भगवान ने सारा ब्रह्मंड अपने अंदर दस्सेआ। यशोदा गी फिर पता नहीं लगा कि मेरा पुत्र भगवान। फिर भलेखा खाई गेई, हाली लगदा ऐ पता। अगर भगवान साढ़े बिच आनियै बेही जाग, अस नहीं पहचानी सकदे। यशोदा नहीं मैं पहचानी सका दी, ब्रह्मा नहीं पहचानी सका दा, इंद्र नहीं पहचानी सका दा, देवते नहीं पहचानी सका दे, अस मनुक्ख कलयुगी कि'यां पहचान? बैठे दा भी होंदा, एह् नहीं कि नहीं बैठे दा होंदा। कथा बिच हनुमान भी बैठे दा होंदा, भगवान भी आए दा होंदा। वैसे भी भगवान कोल वरदान मंगेआ हा सुखदेव मुनि ने। जिसलै पैह्ली कथा सुखदेव मुनि सना दे हे राजा परीक्षित गी, ते महाराज जी ज्ञान विराग भक्ति नच्चा दे हे ते भगवान भी आई गे कथा बिच। भगवान ने आखेआ, "सुखदेव, तू बड़ी शैल कथा सनाई ऐ, कोई वरदान मंगी लै, केह् देआं?" ते सुखदेव मुनि ने आखेआ, "प्रभु, एह् वरदान देओ, जित्थे भी कथा होए भागवत, जि'यां अज्ज तुस कथा च आए हो, मिगी वचन देओ कि इ'यां हर जगह कथा च जा करो।" भगवान ने आखेआ, "रोज नहीं, रोज नहीं, पर इक दिन में जरूर जा करो, इक दिन में जरूर कथा च जा करो।" औंदा ऐ भगवान, पन्छोंदा। हनुमान बी आए दे होंदे कथा। सुने दा निं तुसें, तुलसीदास कथा करदे हे ते हनुमान बिच बेही जंदे हे कथा सुनदे। ते तुलसीदास कथा सनाइयै लोकें गी ते जा दे हे गंगा दे किनारे अस्सी घाट स्नान करने वास्ते, काशी। तुलसीदास ते मेरा इक प्रेत कन्नै होई गेआ। प्रेत ने दर्शन दित्ते, प्रेत आखन लगा, "तुलसीदास, तेरी कथा सुनियै मेरी मुक्ति होई, कुछ मंगी लै मेरे कोलों।" तुलसीदास आखन लगा, "भ्रा, मिगी ते भगवान चाहिदा, मिगी ते होर कुछ चाहिदा ही नहीं। मिगी ते भगवान चाहिदा, भगवान दे सिवा मिगी कक्ख नहीं चाहिदा।" उस समें प्रेत ने आखेआ, "मी ते तुगी भगवान कन्नै नहीं मलाई सकदा, क्योंकि मैं प्रेत आं, मेरी मुक्ति होई गेई ऐ। तुगी हनुमान भगवान कन्नै मलाई सकदा, क्योंकि हनुमान भगवान दा सेवादार ऐ।" ते तुलसीदास आखा दा, "हनुमान गी कुत्थै तुप्पां?" उन्नै आखेआ, "तेरी कथा च रोज बैठे दा होंदा।" उन्नै आखेआ, "तेरी कथा बिच रोज बैठे दा होंदा।" तुलसीदास आखा दा, "मेरी कथा च रोज, ते मिगी की नहीं लभदा?" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा तेरी कथा बिच इक कोढ़ी औंदा ना, जिसी कोढ़ पेदा ऐ, सारें कोलू पिच्छें बैठे दा होंदा ते सारें कोलू पैह्लें औंदा, चुप करियै कथा सुना दा होंदा, ओह् कोई कोढ़ी नहीं, ओह् हनुमान ही। कल भी औना ही।" तुलसीदास सोचन लगा, "अच्छा।" जिसलै तुलसीदास दूए दिन कथा करन लगे ते कोढ़ी आई गेआ सारें दे पैह्लें, बेही आनियै नेड़ा होई गेआ। मक्खियां बैठी दियां भिन भिन करा दियां, लोकें दी नजरें च कोढ़ी ऐ ते है हनुमान। तुलसीदास ने सोचेआ, "कि'यां पहचानां कि हनुमान, कपड़े गंदे, मुश्क आवा दी, कि'यां होई सकदा? चलो, जे हनुमान होग ते उ'न्न कथा गलत थोड़े सुननी ऐ, उ'न्न ते स्हेई कथा सुननी ऐ, क्योंकि हनुमान।" तुलसीदास ने कथा गलत की जानी। तुलसीदास ने आखेआ, जिसलै हनुमान जी समुंदर पार करन लगे ते बेचारे कोल समुंदरा नहीं टपोया, समुंदरा दे विच डिग्गी पेआ। हनुमान खड़ा होई, ओह् कोढ़ी खड़ा होई, आखदा, "पंडित जी, कथा गलत होआ दी ऐ। हनुमान ते इक साला कन्नै समुंदर टप्पी गेआ हा।" आखा, "चुप करी बो, इन्ने लोक कथा सुना दे, एह् की नहीं बोला दे? तू कल्ला थोड़ा सुना।" हनुमान ने सोचेआ, "कुतै भेत नहीं खु'ल्ली गे," बेचारा बेही गेआ। फिर तुलसीदास ने कथा की। उन्नै आखेआ, राम दा ते रावण दा युद्ध होया, रावण ने राम गी मारी ओड़ेआ। जिसलै उन्नै आखना हा, "राम ने रावण गी मारेआ," आखना, "रावण ने राम गी मारी ओड़ेआ।" ओह् कोढ़ी फिर खड़ा होई, आखना, "ब्राह्मणा, तेरा दमाग खराब होया, लोकें गी गलत कथा सना रहा तू। राम ने रावण।" उन्नै आखेआ, "चुप करी बो, इन्ने लोक सुना दे, इक बी नहीं बोला, तू की बोला?" ते बाकी आह्ले सुना दे थोड़े, बाकी आह्ले ते इ'यां बस उंगलियां ल्हाई जा दे। फिर बी तीसरी बारी जिसलै फिर कथा शुरू होई, आखन लगे, हनुमान बेचारा, लक्ष्मण गी बरछी लग्गी, हनुमान प्हाड़ी चुक्कन गेआ, बेचारे कोल प्हाड़ी नहीं चकोई ते प्हाड़ी दे ख'ल्ल आनियै हनुमान पूरा होई गेआ। हनुमान कोढ़ी खड़ा होई आखदा, "जय श्री राम।" उन्नै आखेआ, "ओ पंडा, कथा गलत करा दा, उसलै प्हाड़ी तू चुक्की ही जां में चुक्की ही?" उन्नै आखेआ, "महाराज, बस इ'यै दिक्खना हा कि कु'न चुक्की। बस इन्ना हारा पता करना हा, तां बदोबदी चुप्पा करा दा हा मी, ते आपे इसी जोश आंदा, महाराज जी, तुसें समुंदर टप्पेआ हा, तुसें प्हाड़ी चुक्की ही।" हनुमान दे पैर फड़ ले तुलसीदास ने, पता लग्गी गेआ कि हनुमान असली रूप च आई गेआ, गुरज लेइयै सामने प्रगट होई गेआ। आखा, "पंडा, सारी कथा गलत सना दा।" उस समें तुलसीदास आखन लगा, "प्रभु, भगवान कन्नै मलाओ।" मिगी एह् करना हा पता कि हनुमान ओ तुस ते कु'न ओ? उ'न्न आखेआ, "जे भगवान कन्नै मिलना ना, चित्रकूट आई जा।" चित्रकूट के घाट पे दे संतों की भीड़, तुलसी दास चंदन किसे तिलक रेत रघुवीर। सियावर राम जय जय राम। रे प्रभु राम। सीता राम। सीता राम। सीता राम। सीता राम। सीता राम। तुलसीदास ने, हनुमान ने आखेआ, "चित्रकूट जा, उत्थै भगवान दे साक्षात दर्शन होंदे इस कलयुग दे विच।" उत्थै फिर सवेरे भगवान दे दर्शन होंदे। इ'यां कथा विच जे आई जाए कोई देवी देवता ते साढ़े कोल पन्छोंदा नेईं। अस कदें देवी देवता गी बाह्मां फड़ियै बाहर कड्ढी ओड़दे, साढ़े कोल पन्छोना ही नेईं। उस बंदे गी पन्छोंदा भगवान जिसी सिया राम मैं सब जग जानू, करहु प्रणाम जोर जुग पानु। श्री राम जय राम जय जय राम। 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 उस बंदे कोलों भगवान पन्छोंदा जिसी सारे विच भगवान लब्भा दा। समझी लैओ, जेह्ड़े कथा सुनन आए दे न, इ'नेंगी भगवान ने चिट्ठियां पाई दियां। एह् भगवान दे सद्दे दे आए दे न। जिसी भगवान सद्दे नेईं, ओह् कथा च निं औंदा। तुस जंदे कुसै गी आखेओ रस्ते च, "भाई, कथा चला दी, कल आयां।" उ'न्न आखना, "जे भगवान ने सद्दे दा गै निं ते कि'यां जाचै?" इसदा मतलब जेह्ड़े आए दे न, इ'नेंगी कु'न सद्दे दा? मुरली आह्ले ने। ते जि'नेंगी मुरली आह्ले ने सद्दे दा, प्रणाम उ'नेंगी भाई, सिया राम मैं सब जग। प्रणाम फिर उ'नेंगी, जि'नेंगी भगवान ने सद्दे दा, ओह् किन्ने कर्मे आह्ले न, किन्ने भागें आह्ले न। तां तुलसीदास ने आखेआ, "सिया राम मैं सब जग जानू, करहु प्रणाम जोर।" उस समय भगवान ने फिर अज्ज पैह्ले दिन भगवान बच्छु चारन जा दे, निक्का जेहा कृष्ण, आहा, निक्की जेही बंसरी, मोर मुकट लग्गे दा, बड़ा सुंदर नीला नीला रूप, निक्के निक्के ग्वाले दे कन्नै अज्ज कृष्ण चली पेआ निक्के निक्के बच्छु चारन। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन। महाराज जी, अज्ज कृष्ण पैह्ले दिन बच्छु चारन जा दा, सारियां गोपियां कोठे पर चढ़ी कृष्ण गी दिक्खने वास्तै। गोपियें दा निजम हा, सवेरे उट्ठियै पैह्ले नंद बाबा दे घर कन्हैया दे दर्शन करन जंदियां हां ते फिर कोई कम्म काज करदियां। जिन्ने ताईं कन्हैया दे दर्शन नेईं करी लैंदियां, कम्म करने गी दिल गै नेईं करदा। जि'यां सानू कोई चाह् दा गलास नेईं लब्भे ते अस उठदे गै नेईं बिस्तरे। जां गलत? चाह् दे दर्शन नेईं होन ते बिस्तरा नेईं जुड़दा। जां गलत? इ'यां गोपियें गी जिन्ने धोड़ी कृष्ण दे दर्शन नेईं होन, इन्ने धोड़ी गोपियें दा मन नेईं लगदा। अज्ज गोपियें गी पता लग्गा, साढ़ा कन्हैया बच्छु चारन जा दा, निक्का जेहा कृष्ण, निक्के निक्के बच्छु, निक्के निक्के ग्वाले। जिसलै कन्हैया चलेआ, बच्छुएं दी दुंब खिच्चा दा, कदें बच्छुएं दे उप्पर चढ़ा दा। गोपियां सारियां कोठे पर चढ़ी चढ़ी कन्हैया दे दर्शन करा दियां, आखा दियां, "कन्हैया, दूर निं जायां।" की दूर निं जायां? अक्खां निं मड़ा रजदियां तेरे दर्शन करी करी। इन्नी दूर जायां जिन्नी दूर साढ़ियां अक्खां तुगी दिखदियां रौह्न, अक्खें दे ओले निं होन। अक्खियां नूं रज्ज लैन दे, सोहणेआ अजे ना जा। दिल मेरा रज्ज लैन दे। गोपी आखा दी, भगवान गी आखा दी, दूर निं जायां, कुतै अक्खियें दे ओले निं होई जायां। हां, निं तेरे बगैरा दिल लगदा। सोहणे मुरली बालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा, ओ सोहणेआ। बालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। सोहणेआ बालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। तेरे नाल प्यार पाके शम्मा मैं की जहान विच खट्टेआ। तेरे नाल प्यार पाके शम्मा मैं की जहान विचों खट्टेआ। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। ओ सोहणेआ बालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। तेरे नाल प्यार पाके शम्मा हो गई आं मैं हाय दीवानी। ओ तेरे नाल प्यार पाके शम्मा हो गई आं मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल। तेरे बगैर निं लगदा। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल। तेरे बगैर निं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल। तेरे बगैर निं लगदा। मंगले जान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं हो लगदा। सोहने हारा वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं हो लगदा। ओ लंघदेआ सालेआ वे दिल तेरे बगैर नहीं हो लगदा। बोलो शंकर भगवान की जय। भगवान बच्छू चारन जा दे, जिसलै जमुना दे कंढे पुज्जे, अग्गें इक बड़ा बड्डा बगला, प्हाड़ा आंह्गर लेखा बगला, इक पैरा पर खड़ोते दा। ओह् बगला निं कोई, कंस दा भेजे दा राक्षस बकासुर। पूतना दा भ्राऽ हा, अपनी भैना दा बदला लैना। कन्हैया निक्का जेहा, बलराम गी आखा दा, "भैया, एह् बगला इक पैरा पर खड़ोइयै कुतै राम राम ते निं जप्पा दा?" बलराम आखा दा, "कन्हैया, तूं आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला निं ऐ, एह् कंस दा भेजे दा कोई राक्षस ऐ जेह्ड़ा सानूं मारने लेई आया।" फिर कृष्ण आखा दा, "तुस सारे मेरे पिच्छे होई जाओ।" सारे ग्वाले पिच्छे होई गे ते कृष्ण अग्गें होई गेआ। उस्सै समें बगला खाने गी दौड़ेआ कृष्ण गी, मूंह बाकियै ते कृष्ण गी खाने गी दौड़ेआ। सुंदर बड़ा हा कृष्ण, कुंडल बाल लमका दे, मोर मुकुट लग्गे दा, पीतंबर लक्का कन्नै बन्ने दा, बंसरी बिच ठोकी दी, भगवान इ'यां लग्गा दे जि'यां कोई भलवान होंदा। जि'यां भगवान अग्गें होए ना, बगला खाने गी दौड़ेआ भगवान गी, भगवान ने इ'यां दौनें चुंझें दा फड़ेआ, सैंटर च चीरियै परें मारेआ। बकासुर कंस दे बराबर दा पापी ही, केई बारी उ'न्न इंद्र गी जित्ते दा। निक्के जे कृष्ण ने बकासुर गी मारेआ, जिसलै बगले बकासुर गी मारेआ, 33 करोड़ देवता उप्परा फुल्लें दियां बरखां करा दे, कृष्ण उप्पर टोकरे दी टोकरे फुल्ल सुट्टा दे। जय हो, जय हो, कन्हैया लाल की जय। जय जयकार होन लगी पेई कृष्ण दी। बगले गी मारियै ते कृष्ण फिर नच्चा दा जमुना दे कंढै। जिन्ने ग्वाले हे उ'नें कृष्ण गी कनाड़े चाढ़ी लेआ ते सारे नच्चन लगी पे। उप्परा देवते फुल्ल सुट्टा दे। सुखदेव मुनि आखा दे, राजा, बकासुर पखंडी बंदे गी आखदे। बकासुर ओह्दा नाम होंदा पखंड करने आह्ले। आखदे नी लोक, यार, बड़ा बगला भगत बने दा। भगवान आखदे, जेह्ड़ा मेरे नाम विच पखंड करे, ओह्दी में शक्ल नहीं देखदा। इ'यां बकासुर दी नहीं देखदा। मतलब, कदें भी जिंदगी दे विच बगला भगत नहीं बनना। बगला भगत आखदे नी, बड़ा बगला भगत है भाई। मतलब, भगवान दे नाम विच पखंड नहीं करना। सादगी च रौह्ना, सादगी भगवान गी बड़ी अच्छी लगदी। जिन्ना बंदा सादा होग, इन्ना भगवान दे लाग्गे होग। और जिसलै बंदे दे अंदर लगन होंदी ना, बंदे च सादगी अपने आप आई जंदी। ते में पक्का दिक्खेआ ऐ, जिन्नी जिन्नी लगन भगवान कन्नै बंदे दी होग, इन्ना ओह् सिंपल ते सादा होंदा जाग। और जिन्नी बंदे दी अंदरा भगवान कन्नै लगन नहीं होग, इन्ने ओह् पखंड ज्यादा ऐ। खंडें कन्नै बंदा बड़ी दूर होई जंदा परमात्मा कोला। करने केह् अस पखंड करियै भाई? केह् लब्भना सानूं? जद भगवान आखदे कि "मोहे कपट छल छिद्र ना भावै", कपटी बंदा मिगी शैल निं लगदा। जेह्ड़ा कुसै दियां गलतियां दिक्खने आह्ला बंदा, ओह् मिगी शैल निं लगदा। छिद्र होंदा सुराख, जेह्ड़ा कुसै दियां गलतियां सुराख दिखदा, ओह् बी मिगी निं पाई सकदा। मिगी कु'न पांदे? निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। श्री राम जय राम। जय जय राम। भाई, बोले। श्री राम जय राम, जय जय राम। निर्मल ज्यादा, जि'यां गंगा ज्यादा ही है, जेह्ड़ा माह्नू है, ओह् मिगी शैल लगदा। मजा बड़ा भगवान दी भक्ति च, सच बी आखा। ओह्दे नाम जप च बी बड़ा मजा ऐ। ओह्दे अग्गें बौह्ने दा बी मजा आंदा, ओह्दी कथा बी सुनने दा मजा आंदा, पर आंदा उसलै जिसलै बंदे दा ढिड्ड साफ होऐ। ढिड्ड मैला होऐ ते कोई मजा नेईं। गांदे न, "तूं मूंह च रब रब करना, कदे दिल अंदरों बी करेआ कर, कदे दिल अंदरों बी करेआ कर। जो बाणी दे विच लिखिया है, तूं अमल ओह्दे ते करेआ कर, तूं अमल ओह्दे ते करेआ कर। तैनूं ढीकदियां कबरां बंदेआ हो, तैनूं ढीकदियां कबरां बंदेआ, हर शै ने आखर मिट जाना, कित्थे रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, कित्थे रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। अज्ज अस मिट्टी उप्पर चला दे आं, इक दिन मिट्टी साढ़े उप्पर होई जानी, इक दिन मिट्टी ने सानूं मलाई लैना। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना, कल मिट्टी हेठां तूं होना। जद पता है सब ने टुर जाना, फिर काह्दे लेई रोना धोना, फिर काह्दे लेई रोना धोना। भुल्ल तिन्न हत्थ तेरी थां बंदेआ, भुल्ल तिन्न हत्थ तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, कित्थे रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। कुदरती दिक्खो तुस, कैसा भगवान दी व्यवस्था ऐ। बंदा 50-60 साल दे बाद आपूं गै डींगा होई जंदा। लत्तां बी डींगियां होन लगी पौंदियां, अपने आप डींगा टेढ़ा होन लगी पौंदा। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे, मुरझा जांदे। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे, ओह् शामां नूं मुरझा जांदे। तेरे झूठे वादे कैह्दे न, ओह् पल विच मार मका जाने, ओह् पल विच होश मुका जांदे। ओह् मैनू मार मका बंदेआ, ओ तूं मैनू मार मका बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, कित्थे रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। शमशेर जे मंजल पाउनी आ ते लग जा गुरां दी तूं शरणी, ओ लग जा गुरां दी तूं शरणी। तेरे रोग शोक सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। तैनूं ਡੀਕਦੀਆਂ ਕਬਰਾਂ ਬੰਦਿਆ, ਤੈਨੂੰ ਡੀਕਦੀਆਂ ਕਬਰਾਂ ਬੰਦਿਆ। ਹਰ ਸ਼ੈ ਨੇ ਆਖਰ ਮਿਟ ਜਾਣਾ, ਕਿੱਥੇ ਰਹਿਣਾ ਰੱਬ ਦਾ ਨਾਮ ਬੰਦਿਆ। ਨਾ ਧੁੱਪ ਰਹਿਣੀ ਨਾ ਛਾਂ ਬੰਦਿਆ, ਨਾ ਧੁੱਪ ਰਹਿਣਾ ਨਾ ਛਾਂ ਬੰਦਿਆ। सुखदेव मुनि सना दे कि राजा, बकासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने अघासुर गी मारेआ। इक बड़ा बड्डा सप्प बनियै राक्षस आया, सारे जुआनें दे मुंहां च जाई बड़े। कृष्ण मारे। अघासुर आखदे पाप गी। अघासुर कोह्दा नां? पाप दा। पाप कोला सिर्फ कृष्ण बचे। भगवान ने सोचेआ कि सारे निगली ओड़ने। कृष्ण जि'यां मुंहां च बड़े, भगवान ने एड्डा रूप बनाया, एड्डा, उस सप्पा दियां खाखां चलोइयां, अंदरा दा साह अंदर ते बाहरा दा बाहर। भगवान ने अघासुर गी मारेआ। बोलो बाल कृष्ण लाल। अघासुर गी मारने दे बाद फिर भगवान इक दिन जमुना दे कंढे गवां चारा दे हे, बच्छू चारा दे हे। ते भगवान इ'यां ग्वालें कन्नै गोल धारा बनाए दा ते रुट्टी खा दे, प्रसाद खा दे। ग्वाले जेह्ड़े ओह् कृष्ण दे मुंहा च पा दे, कृष्ण जेह्ड़ा ओह् ग्वालें दे मुंहा च पा दा। उप्परा ब्रह्मा आई गेआ दिक्खने लेई। बड़ी सुंदर कथा ऐ। ब्रह्मा जेह्ड़ी सृष्टि बनाई दी, दुनिया बनाई, उस ब्रह्मा गी भी पता नहीं लग्गा दा कि भगवान। ब्रह्मा भी धोखा खाई गेआ। उस समय ब्रह्मा हंस पर बेहियै आए, अग्गें कृष्ण ग्वाले दे मुंहा च ग्राह पा दा, ग्वाले कृष्ण दे मुंहा च ग्राह पा दे। ओह् ग्वाले कु'न न? जन्म जन्म दे कृष्ण दे भगत महाराज। कृष्ण कन्नै रौह्ने गी उ'नेंगी मौका लगदा जेह्ड़े भगत हो। ब्रह्मा ने सोचेआ, भगवान निं ऐ, एह् निं भगवान। जे भगवान होंदा, ते इ'नें ञ्याणें दी जूठी रुट्टी खंदा। भगवान गी लोक पर्दे करी करी भोग लांदे, भगवान गी घैंटियां ठनकाइयै भोग लांदे। एह् कैह्दा भगवान ऐ जेह्ड़ा खड़ोते खड़ोते रुट्टी खा दा? एह् ग्वाले ओह्दे मुंहा च पा दे, ओह् ग्वाले दे मुंहा च पा दे। चलो चैक करचै भला भगवान ऐ कि नेईं ऐ। ब्रह्मा ने केह् कीता? कृष्ण दे सारे बच्छू चोरी करी ले। ज्हारें दे स्हाबा जेह्ड़े बच्छू हे ना, ओह् चोरी करी ले। जिसलै ज्हारें दे स्हाबा बच्छू चोरी करी ले, अजें बेही जाओ, अजें गिरिराज दी कथा नहीं चली। जिसलै गोवर्धन दी कथा चलग, उसलै होना। तो मैं सना दा हा, उस समय एह् बी कथा अग्गें औनी ऐ, जेह्ड़े भोग लग्गना ना, एह् बी बड़ी सुंदर कथा ऐ। ते छप्पन भोग भगवान गिरिराज गी लाया ब्रजवासी, एह् कथा अग्गें आनी, बड़ी सुंदर कथा। सुनो, बड़ी शैल कथा ऐ, सुनने आह्ली कथा ऐ। कृष्ण, ब्रह्मा ने कृष्ण दे बच्छू चोरी करी ले। राजे परीक्षित दी समाधि लगी। कृष्ण दियां लीलां सुनदे सुनदे राजा परीक्षित नंद आई, मजा आई, क्योंकि इष्ट है ना भगवान। राजे परीक्षित दी ऐसी समाधि लगी, ऐसी समाधि लगी, इन्ने भाव च चली गेआ, इन्ने भाव च चली गेआ राजा परीक्षित, ते शरीर गै रेही गेआ, आत्मा जेह्ड़ी ओह् कृष्ण दे कोल जाई। सुखदेव मुनि सेही करियै कि राजा परीक्षित, जेह्ड़ा आखा दा हा कि सत्तें दिनें मरी जाना, हून निं मरदा। चैक कीता गुरु महाराज ने, भला चेला मेरा कथा सुना दा कि नेईं सुना दा? गुरु महाराज ने आखेआ, "राजा, पंज दिन होई गे तुगी कथा सुनदे, अज्ज छेमां दिन ऐ यार, तूं पानी बी निं पीता, ते पानी शानी पी लै, थोह्ड़ा बसोई लै, इक आसन पर बैठे दा।" आखन लगा, "गुरु जी, जेह्ड़ा तुस अमृत पलै दे ओ, उ'नें पलैंदे र'वो। बस एह् कृष्ण दियां लीलें दा रसपान करा ना मी। हून ते मिगी जेह्ड़ा तक्षक नाग डंग मारना ना, ओह् बी कृष्ण लब्भन लगी पेआ। जिस सप्पा ने डंग मारन आना हा, कथा दा प्रभाव दिक्खो, कृष्ण दी लीलें दा प्रभाव दिक्खो, राजा इन्ना डुब्बी गेआ कृष्ण दे विच, सप्प बी राजे गी कृष्ण लब्भन लगी पेआ। आखदा, "गुरु जी, हून में मरना नहीं।" उन्नै आखेआ, "पैह्ले दिन तू आखा दा हा, में मरना।" उन्नै आखेआ, "महाराज, तुसें ऐसा अमृत पलाया, ऐसा अमृत पलाया, जेह्ड़ा एह् कथा रूपी अमृत पींदा, ओह् मरदा नहीं ऐ, ओह् ते भगवान बन गेआ।" ब्रह्मा ने सारे बच्छू चोरी करी ले। जिसलै चोरी करी ले ते ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बच्छू हैनी लब्भा दे ज्हारें दे स्हाब दा।" भगवान आखा दा, "तुस बेहियै रुट्टी खाओ ते में बच्छू तुप्पी आन्ना।" एह् लीला कैह्ली कीती कृष्ण ने? बच्छू चोरी, ब्रह्मा ने। भगवान ने दस्सेआ, कोई भी चीज खाओ ते बंडियै खाओ। जेह्ड़ा बंडियै खाने आह्ला, ओह् कदें गरीब नेईं। भगवान जिसलै खंदे हे, बंडियै खंदे हे। सारें दी रुट्टी मिक्स करदे हे ते फिर बंडियै प्रसाद खंदे हे। भगवान च एह् लीला करियै भगवान ने असेंगी दस्सेआ, बंडियै खाने आह्ला कदें गरीब नेईं होंदा, चोरी खाने आह्ला कदें अमीर नेईं होंदा। सुदामा ने चोरी खाद्धे चने ते दलिद्री होई गेई। ते जेह्ड़ा बंडियै खंदा, इक ते ओह् रुट्टी पची जंदी ते दूआ सुआद आंदा। दिक्खो, पर असें लोकें दी आदत ऐ, जे कोई शैल चीज खाने आह्ली होवे ते उप्पर सुट्टी लैने आं रजाई, ते रजाई दे बिच खंदे रौह्ने। लेकिन भगवान आखदे, "बंडियै खाओ।" भगवान बंडी बंडी खा दे हे। ब्रह्मा बच्छू चोरी करियै लेई गेआ। जिसलै ब्रह्मा बच्छू चोरी करियै लेई गेआ ना, उस्सै मौके भगवान आखा दे, "तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आन्ना।" कृष्ण जा दे बच्छू तुप्पन, देहीं भत्त खंदे खंदे जा दे। ब्रह्मा आखन लगा, "एह् भगवान की यार, भगवान खड़ोते खड़ोते खा दा ते लोक केह् करन?" उस्सै समें महाराज जी, जिसलै भगवान बच्छू तुप्पन गेआ, ब्रह्मा ने पिच्छों ग्वाले बी चोरी करी ले। ज्हारें दे स्हाबा बच्छू बी चोरी, ज्हारें दे स्हाबा ग्वाले बी चोरी, रेही गेआ कल्ला कृष्ण। कृष्ण ने दिक्खेआ, कोह्दी शरारत ऐ? दिक्खेआ ब्रह्मा दी। भगवान ने आखेआ, भगवान ने उस मौके बंसरी फड़ी, जमुना दे कंढे कटंब दे बूह्टे ख'ल्ल सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खेआ, मिट्ठी मिट्ठी बंसरी बजान लगे। जि'यां बंसरी बजा दे हे, कृष्ण दे बिच्चों ज्हारां ग्वाले बनना शुरू होई गे, कृष्ण बिच्चों ज्हारां बच्छू बनना शुरू। हजारां बच्छू, ज्हारां ग्वाले कृष्ण दे बनी गे। छड़ा बच्छू ग्वाले नहीं बनेआ, जेह्ड़ियां ग्वाले धोतियां पाई दियां, ओह् बी कृष्ण बनी गे। जेह्ड़ियां ग्वाले कुर्ते पाए दे हे, ओह् बी कृष्ण बनी गे। जेह्ड़ियां बच्छुएं घुंघरुआं पाए दे, ओह् घुंघरू बी कृष्ण दे बनी गेआ। सारा ब्रज जेह्ड़ा, ओह् कृष्ण दे होई गेआ। कृष्ण गै कृष्ण होई गेआ सब। इक दिन नहीं, दो दिन नहीं, इक साल, इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू अपने घरें जंदे रेह्। ना ग्वाले दियां मावां पहचानी सकदियां साढ़े असली पुत्तर न कि नकली न, ते ना गवां पहचानी सकदियां कि बच्छू असली न कि नकली न। सेम बनाई ओड़े, इसी आखदे कृष्ण भगवान। इत्थे लीला करियै भगवान ने दस्सी, एह् सारी दुनिया मी बनाना होंदा। मैंटे दे विच, सकैंटे च। इन्ने लोक बनांदा, सारे दे बक्खरे बक्खरे रूप, इक दूए कन्नै कुसै दी शकल नेईं मिला दी। किड्डा बड्डा इंजीनियर ऐ भाई, किड्डा बड्डा कलाकार ऐ। और सकैंट च बनाई ओड़दा। उस्सै समें महाराज जी भगवान हजारां ग्वाले, हजारां बच्छू बनियै, इक साल ग्वाले बच्छू बनियै भगवान ने वृंदावन दी सारी धरती जीभा कन्नै चट्टी। तां कोल वृंदावन जाइयै लोक मिलदे न, तां वृंदावन दी मिट्टी जेह्ड़ी ऐ अपनी, हैं? भाई, मिगी ते इ'यां सेही होआ जि'यां भगवान दी कथा होआ दी, भगवान ने गै मिगी सम्मानित करी ओड़ेआ। ते रेही गेआ। सारे लोक मस्ती च कथा सुना दे, बल्ले दी डोल। 5 दिन निं कोई आया उप्पर, अज्ज की आया? क्योंकि अज्ज दी कथा चला दी ऐ। चलो, हून भगवान दे गला च हार पाई ओड़ने आं, भी होई सकदा भगवान गै होवे। भगवान गी टिक्का बी लाई ओड़ने आं, पूजा बी करी ओड़ने आं। केह् पता भई, जे तुलसीदास गी निं पता लग्गा दा, ते कुतै अस बी धोखा निं खाई जाचै। क्योंकि बाल लीला चला दी ना। अस भगवान समझी पूजा। बोले बाल कृष्ण लाल की जय। बोलो वृंदावन बांके बिहारी की जय। बोलो वृंदावन बांके बिहारी की जय। तो मैं सना रहा, मिगी इ'यां होआ जि'यां भगवान आई गेआ उप्पर, सच्च बी आखेआ। हून पता निं जां मेरियां अक्खां धोखा खा दियां, तुसें बी लग्गा दा? ओ नी मैं नच्चना, ओ नी मैं नच्चना, नी मैं नच्चना शाम दे नाल अज्ज मैनू, नी मैं नच्चना शाम दे नाल अज्ज मैनू। नच लैन दे नी सानू, नच लैन दे। नच लैन दे नी सानू, नच लैन दे। ओ नी मैं नच्चना, ओ नी मैं नच्चना, ओ नी मैं नच्चना शाम दे नाल अज्ज मैनू। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। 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 फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। मेरा कोई, मेरा कोई, मेरा गोदी वाला यार अज्ज मैनू, तेरा गोदी वाला यार अज्ज मैनू नच लैन दे, नचना शाम दे नाल अज्ज मैनू नच लैन दे, नचना शाम दे नाल अज्ज मैनू नच लैन दे। जय हो। हरि बोल। हुण मैं किसे कोलों नहीं डरना, जो मन चाहे ओहियो मैं करना। मेरा मुरली, मेरा मुरली, मेरा मुरली वाला यार अज्ज मैनू, मेरा हारां वाला यार अज्ज मैनू, मैं नचना शाम दे नाल। पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के, पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के, अपने शाम दी जोगन बन के, अपने शाम दी जोगन बन के, मैं नच नच, मैं नच नच, मैं नच नच मनाना सोहणा यार, मैं नचना शाम दे नाल। मैं प्रीतां ला दियां, मैं प्रीतां ला दियां, मैं प्रीतां ला दियां, मैं प्रीतां ला दियां। प्रीत लानी बड़ी सौखी है, प्रीत लानी बड़ी औखी है। मैं नचना, मैं नचना, मैं नचना शाम दे नाल, मेरा मुरलियां वाला यार, मेरा हारां वाला यार। नच लैन दे नी सानू, नच लैन दे, नच लैन दे नी सानू, नच लैन दे, नच लैन दे नी सानू, नच लैन दे, नच लैन दे नी सानू, नच लैन दे। मैं नचना, मैं नचना, मैं नचना शाम दे नाल, मैं चला जा। उसदे बाद च ब्रह्मा दा मूंह तोड़ेआ भगवान ने। फिर भगवान ने काली नागनी भेजी। इक दिन कृष्ण भगवान 12 गवां चारियै आए, माता जशोदा लस्सी सोला दी। लस्सी सोला दी ही, भगवान आखन लगे, "मां, तेरियां डोरां किन्नियां गंदियां न, एह्दे कन्नै लस्सी सोलनी होंदी ऐ?" ते माता जशोदा कोलों कोई आखेआ, "कन्हैया, जे डोरां गंदियां न ते लेई आ काली नागा दियां डोरां। जे तूं मेरा पुत्तर आ ते काली नागा दियां डोरां लेई आ।" कन्हैया आखा दा, "मां, लेई आ।" उस्सै मौके कृष्ण दौड़ेआ, सिद्धी जमुना दे विच गड़म कीती सारी। उत्थै काली नाग रौंह्दा, ओह्दे 100 मूंह उस सप्पा दे। जिसलै भगवान जमुना दे विच गेआ ते काली नाग सुत्ते दा, ओह्दियां पत्नियां सेवा करा दियां। जिसलै सारियें नागनें कृष्ण गी दिक्खेआ, मोहित होई गेई। इन्ना सुंदर कन्हैया, एह् मनुक्ख नहीं होई सकदा, इन्ना सुंदर मनुक्ख नहीं होई सकदा। सारियां नाग पत्नियां सोचा दियां, एह् भगवान। नागनां आखा दियां, "मड़ा तेरे पर बड़ा तरस आवा दा, जा वापस टुरी आ, कुतै नाग उठी निं पवै।" भगवान आखा दे, "तुआलो, इत्थै मेरियां गवां चरदियां, बच्छु चरदे, इन्नै सारा जमुना दा जल विषैला करी ओड़ेआ। बड़ियां गवां, पक्षी मरी जंदे जेह्ड़े जमुना दा पानी पींदे। ते में अज्ज जमुना गी शुद्ध करना, पवित्र करना।" उस्सै समें में सना रहा हा, भगवान कृष्ण काली नागा दे सिरा पर पैर मारेआ। भगवान काली नाग उठेआ, भगवान गी बन्नी लेआ, पलेसना मारी लेआ। जिसलै पलेसना मारी लेआ ते भगवान शरीर बधाना शुरू करी ओड़ेआ। काली नागा दियां क्रिक क्रिक टुट्टन लगी पेई, शरीर इ'यां सारा भज्जन लगी पेआ। ते भगवान ओह्दे 100 सिरा पर डांस करन लगी पे, नच्चन लगी पे। इन्ना चिर भगवान नचदे रेह् काली नाग दे सिरा पर, जिन्ना चिर काली नाग दे मूंहा च लहू बगना शुरू होई, बेहोश होई। नागनां आखा दियां, "माफी मंग, एह् भगवान ऐ, बंदे कन्नै दुश्मनी निकली जंदी, परमात्मा कन्नै कैह्दी दुश्मनी?" आखदा, "माफी निं मंगनी, मेरा कसूर केह् ऐ जेह्ड़ा माफी मंगां?" भगवान आखा दा, "तूं जैह्र उगलना, मेरियां बड़ियां गवां मरी गेइयां।" उन्नै आखेआ, "प्रभु, तुसें मिगी दित्ता गै जैह्र, तुसें मिगी अमृत देना, देने आह्ले तुस।" भगवान ने आखेआ, "हून इ'यां कर, अपना सारा परिवार लै, द्वारका समुंदर दे विच तरी आ, इत्थै में हून लीला करनी ऐ, जमुना दा जल में शुद्ध करना ऐ।" उस मौके काली नाग ने अपना परिवार लेआ ते द्वारका समुंदर उतरियै भेंट द्वारका। भगवान ने जमुना दा जल शुद्ध कीता, काली नाग गी नत्थेआ। सखियां गोपियां कन्नै जिसलै कृष्ण बाहर आया ते गोपियां सारियां घेरा मारियै बेही गेइयां, आखन लगियां, "कन्हैया, सच्च दस्स, काली नाग तूं कि'यां नत्थेआ?" उन्नै आखेआ, "काली नाग बी काला ते में बी काला।" सखियो, मैं कम्म कीते काले, तां मैनू काला कैंह्दे न। मैनू काला कैंह्दे न, मुरली वाला। ओ सखियो, मैं कम्म कीते काले, तां मैनू काला कैंह्दे न। ओ सखियो, मैं कम्म कीते काले, तां मैनू काला कैंह्दे न। मैनू काला कैंह्दे न, मुरली वाला कैंह्दे न। ओए मैनू काला कैंह्दे न, मुरली वाला कैंह्दे न। ओ सखियो, मैं कम्म कीते काले, तां मैनू काला कैंह्दे न। भगवान इस करियै मिगी लोक काला आखदे। काले नाग न नत्थे काले, मेरे हत्थ बिच डोरी काली। काली नागा दियां डोरां लेइयै आई ऐ, माता यशोदा गी दित्तियां। आखन लगा, "एह्दे कन्नै लस्सी छोला।" काली नागा दियां डोरां लेआंदियां, काली नाग गी नत्थियै ओह्दियां डोरां लेआंदियां, मां गी दित्तियां, "मां, अज्ज दे बाद तूं रस्सी कन्नै लस्सी निं छोलनी, काली नागा दी डोरें कन्नै लस्सी।" तेरा पुत्तर कृष्ण होंदा ते फिर डोरां तूं रस्सियां लाए। माता यशोदा ने चुक्केआ ते गोदी दे विच पाई लेआ, अपने कन्हैया गी दुद्ध पलैन लगी। खुशी विच अक्खें चों अत्थरू आई गे। कन्हैया, मिगी डर लगदा, मिगी बड़ी मुश्कलें तूं लब्भे ना। कोई नजर नहीं लगी है, कोई कुड़ी मेरे को दूर नहीं करी है। मैं ते तेरे बगैरा रेही नहीं सकदी कन्हैया। मैं ते जे तुगी दिक्खी नहीं लै ते मेरे ते प्राण तेरे च न कृष्ण। आखा दा, "मां, मिगी कोई मारी सकदा? दिक्खा, मी 100 सिरा दा काली नाग नत्थी आई ऐ। बकासुर मारेआ, पूतना मारी, अघासुर मारेआ। मां, मिगी कोई है मारने आह्ला? तेरा पुत्तर मां भगवान ऐ।" आखा दी, "बच्चू, कुतै नजर नहीं लगी।" फिर भगवान आई गे गोवर्धन पूजा। आखदे उस समें भगवान जी दे घर गे, अग्गें नंद बाबा दे घर इक मीटिंग होआ दी, सारे ब्रजवासी बैठे दे सलाह करा। कन्हैया नंद बाबा दी गोदी च बेही, आखन लगा, "बाबा, एह् इन्ने लोक कैह्दे लेई किट्ठे होए?" आखन लगा, "कृष्ण, अस हर साल इंद्र दे नां दा यज्ञ करने आं। ओह्दी मीटिंग सलाह करा दे कि यज्ञ करना, किन्ने किन्ने चौल पाने, किन्ने किन्ने पैसे पाने, किन्नी गराही करनी। अस सारे ब्रजवासी हर साल इंद्र दे नां दा यज्ञ करने आं, भंडारा करने आं, ओह्दी सलाह करा दे।" भगवान आखा दे, "बाबा, कदें इंद्र लब्भा?" आखा दा, "लब्भा ते।" उ'नें आखेआ, "जेह्ड़ा लब्भे गै नेईं, ओह्दी पूजा कैह्ली करनी? ओह्दे नां दा भंडारा की करना? कन्हैया, कोह्दे नां दा करना चाहिदा?" उ'नें आखेआ, "छोड़ परे, इंद्र दा नां दा नहीं करना, भंडारा करना ते इस गोवर्धन दे नां दा करो।" गिरिराज भगवान की। एह् जेह्ड़ा गिरिराज ना, एह् उस मौके गोलोक धाम चों आया। एह् आए दा कि कृष्ण ने इसी भेजे दा कि इस्सै करियै लीला करने वास्तै। जिन्ना चिर गोवर्धन इस धरती पर ऐ, जिन्ना चिर गंगा इस धरती पर ऐ, इन्ना चिर कलयुग दा असर नहीं होई सकदा। इक दिन गंगा भी सुक्की जानी ते गिरिराज भी धरती दे बराबर होई जाना। उस दिन घोर कलयुग आई जाना। उस दिन बंदे ने बंदे ही खाना। पैह्ले गोवर्धन बड़ा बड्डा उच्चा प्हाड़ होंदा हा, अज्ज इ'यां बराबर होन लगी पेआ, क्योंकि इसी अगस्त मुनि ने श्राप दित्ता, "जद तू तिल तिल घटदा जागा।" जिसलै गिरिराज धरती दे बराबर होई गेआ, गंगा सुक्की गेई, घोर कलयुग लग्गी। कर्मे आह्ले अस अजें गिरिराज दे दर्शन करा दे आं ते गंगा दे दर्शन करा दे आं। उस मौके भगवान आखा दे, "कोई इंद्र दी पूजा नहीं करनी, पूजा करो इस प्हाड़ा दी, गिरिराज दी, जित्थै साढ़ियां गवां चरदियां न।" कि अस दुद्ध देहीं बेचने आह्ले लोक आं, ग्वाले लोक आं, असें केह् लैना इंद्र कोलों? अस इस प्हाड़ा दी पूजा करने आं। भगवान ने इंद्र दी पूजा बंद कराई ओड़ी ते प्हाड़ा दी पूजा कराई ओड़ी। ते सारे बेचारे ब्रजवासी सिद्धे सादे लोक हन, सिद्धे सादे गी भगवान मिलदा। सारे आखन लगे, "कन्हैया, एह् जेह्ड़ी प्हाड़ा दी पूजा, गिरिराज दी पूजा, एह्दा पता नेईं, एह्दी विधि है नेईं, कि'यां करदे?" उ'नें आखेआ, "एह् कोई औखी थोड़ी ऐ। सारे ब्रजवासी अपने अपने घरें छप्पन पदार्थ बनाओ, अपने अपने घरें शैल शैल पकवान बनाओ, मालपूड़े बनाओ, जलेबियां बनाओ, सारे अपने अपने घरें प्रसाद बनाइयै लेई आओ।" ते सारे पैह्ले दी परिक्रमा करनी, फिर एह्दी पूजा करनी, फिर इसी भोग लाना, एह् खुश होई जाना। कोई औखी पूजा थोड़ी। सारे खुश होई गे ब्रजवासी, गोपियां बी खुश होई गेइयां, ग्वाले बी खुश होई गे। आखन लगे, "दर्शन दे।" उन्नै आखेआ, "पैह्ली बारी दर्शन दे। इन्ना चिर होआ तुसें इंद्र दी पूजा करदे, कदें दर्शन नहीं होए। गिरिराज दी पूजा करो, पैह्ली बारी दर्शन होए।" उस्सै समें महाराज जी सारियां गोपियां घरें घरें बब्बर बनान लगी पेइयां, खीरां, मालपूड़े, छप्पन पदार्थ बनन लगी पे। हून असें गिरिराज गी इत्थै भोग लाना। तो जिसलै छप्पन पदार्थ सारे ब्रजवासियें बनाए, सारियां गोपियां अपनियां अपनियां छाबड़ियां चुक्कियै सिरा पर आई गेइयां, जि'यां हून आवा दे हे भोग लाने लेई। आखन लगे, "कन्हैया, हून अगला आई जाओ मेरे पिच्छे पिच्छे।" अग्गे अग्गे कन्हैया बलराम चली पे, पिच्छे पिच्छे सारे ब्रजवासी चली पे। ढोलकियां चिमटे ले, "राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे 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 राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। महाराज जी, सारे ब्रजवासी कृष्ण दे पिच्छे पिच्छे कीर्तन करदे, छाबड़ियां चुक्की दियां। ते राधे गोविंद दा कीर्तन करदे करदे आई गे गिरिराज मुखारबिंद कोल। आखन लगे, "कन्हैया, हून केह् करना?" उन्नै आखेआ, "हून सारे पैह्ले दी परिक्रमा करो।" सब तो पैह्ले ओह्दी परिक्रमा भगवान ने कीती, ब्रजवासियें कीती। अज्ज तां लोक कोई लेटियै परिक्रमा करा दा, कोई पैदल परिक्रमा करा दा, कोई 6-6 म्हीने लेटियै करा दा, ते जेह्ड़े साढ़े जे आलसी न, ओह् ऐटो उप्पर गै फिरी औंदे। जेह्ड़े साढ़े जे आलसी लोक, ओह् ऐटो दे उप्पर गै तुआरे फिरियै ते घरै च जां गलत। आलसी दी कोई हद्द ऐ? साडा भोग गरीब दा। बाल कृष्ण लाल, बोलो गिरिराज भगवान की जय। जिसलै गिरिराज भगवान गी सारे हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती ब्रजवासियें, जि'यां उत्थै भोग लग्गा हा, इत्थै भोग लग्गा हा। भगवान, साढ़ा भोग लाएओ। अक्खां बंद हन, प्रार्थना करा दे हे। इन्ने धड़ी कृष्ण ने दो रूप बनाई ओड़े, दो रूप बनाए। इक रूप बिच ब्रजवासियें च खड़ा रेहा, दूए रूप च गिरिराज बनियै। बोलो गिरिराज भगवान की जय। गिरिराज बिच प्रगट होई गे भगवान। आखन लगे, "सुटदे जाओ मेरे मुंहा च।" बड्डा हारा मारेआ भगवान ने, सारे ब्रजवासी टोकरे दी टोकरे सुटदे जा दे, छाबड़ियां दी छाबड़ियां सुटदे जा दे, भगवान खंदे जा दे। सारे आखा दे, "एह्कड़ा भगवान खरा ई, जेह्ड़ा पुच्छी पुच्छियै भोग ला दा, नेईं ते इन्ना चिर होआ इंद्र गी भोग लांदे, कदें आया गै नेईं। एह् खरा ई भगवान जेह्ड़ा पैह्ली बारी आया।" जिसलै भोग लग्गी गेआ, फिर गिरिराज भगवान आखा दे, "भाई, कुछ मंगी लैओ मेरे कोल, तुसें मिगी इन्नी शैल भोग लाया, लाना बी चाहिदा भाई भगवान।" एह् जेह्ड़ा भगवान अग्गें अस भोग ला दे ना, एह् महाराज जी अक्षय फल होई जाना, एह् मुक्कना गै नेईं। इ'यै चीज बंदे गी अग्गें मिलदी ऐ। जेह्ड़ा भगवान अग्गें अस प्रसाद ला दे, मुक्कना गै नेईं, ढेरे दी ढेर लग्गी जाना साढ़े लेई। तो बड़ी श्रद्धा कन्नै, बड़े भाव कन्नै इस परिवार ने प्रभु अग्गें अपना तिल फुल्ल रक्खेआ, "भगवान, साढ़े गरीबें दा प्रसाद लाएओ और साढ़े उप्पर अपनी दया दृष्टि रक्खेओ।" उस्सै समें महाराज जी सारे ब्रजवासी आखन लगे, "प्रभु, जिसलै साढ़े उप्पर कोई संकट आग, दुख आग, साढ़ी रक्षा करी ओड़ेओ। होर असें प्रभु केह् मंगना, सब कुछ थुआढ़ा दित्ते दा ऐ।" बस इन्नी गल्ल आखियै भगवान दी पूजा करियै जिसलै ब्रजवासी अपने अपने घरें आए, इंद्र गी पता लगा मेरी पूजा बंद होई गेई, इक प्हाड़ा दी पूजा कराई ओड़ी। इंद्र ने उस्सै मौके बदलें गी बुलाया, चार प्रकार दे बदल आए। उ'नें आखेआ, "इन्नी जोरें दी बरखा बरहाओ, इन्नी जोरें दी बरखा बरहाओ कि ब्रजवासियें दे घर, कुल्ले, कोठे, सब कुछ खत्म करी देओ।" मूसलाधार बरखा आई, चौने पासे दा बदल गरजन लगी पे, ऐना दे गोले पौन लगी पे। पैह्ले झटके च पुन्निया रुकी। सारे ब्रजवासी कृष्ण कोल आए, "कन्हैया, साढ़ी रक्षा कर।" भगवान ने आखेआ, "मी कुत्थै करनी, चलो उस्सै कोल चलने आं जिसी भोग लाया।" जिसलै सारे गिरिराज कोल आए, गिरिराज 28 किलोमीटर प्हाड़ फुल्लां आह्ला लेखा भगवान दी चीची उंगली पर आई गेआ। बोलो कृष्ण भगवान की जय। आहा। 28 किलोमीटर गिरिराज, 7 साल दा कृष्ण। उम्र किन्नी? 7 साल। 7 साल दा कन्हैया चीची उंगली पर प्हाड़ चुक्की लेआ, जि'यां सतली बड़ी दी। 7 दिन, 7 रातां चीची उंगली पर 28 किलोमीटर प्हाड़ चुक्की लेआ। सारे ब्रजवासी अपनियां गवां, बच्छू, सब कुछ लाओ ते इस प्हाड़ा दे ख'ल्ल आई जाओ, कोठे ते रुढ़ी गे। आखन लगे, "अग्गें ते तेरे आखने पर मरे, हून प्हाड़ा ख'ल्ल मारगा सानूं। निक्का जेहा जागत ऐ, एह्दे कोल प्हाड़ चकोंदा।" पर करन केह्, बाह्र बी बरखा। आस्ता आस्ता सारे प्हाड़ा दे बिच आई गे। भगवान ने 7 दिन, 7 रातां गिरिराज चुक्कियै रक्खेआ। महाराज जी, उस्सै मौके सारे ब्रजवासी कृष्ण दे दर्शन करा दे, अक्खां नीं चमकेरा दे, आखा दे, "भगवान, बस कदें सारी उम्र हून इ'यां गै बरखा पौंदी र'वै ते अस सामनै बेहियै तेरे दर्शन करदे रौह्चै। एह्कड़ियां घड़ियां कुतै साढ़े कोल दूर निं होन।" हून एह् जेह्ड़ियां सत्संग दियां घड़ियां न, केह्ड़ा बंदा निं चाहदा कि सारी जेह्ड़ी उम्र ऐ, हून इ'यां लंघी जाए? सारे चाहदे। पर महाराज जी, एह् बड़े भागें कन्नै। इंद्र दा अभिमान तोड़ेआ भगवान ने, गिरिराज दी पूजा करियै इंद्र दा अभिमान तोड़ेआ। जिसलै 7 दिन 7 रातां इंद्र बरखा बरहांदा रेहा, ख'ल्ल पानिया दी बूंद निं पेई। भगवान ने शेषनाग गी आखेआ, "एड्डा रूप धार, दुआले कंध देई ओड़।" शेषनाग ने एड्डा रूप बनाया, जि'यां हनुमान ने दुंब बधाई ही ना, ते लंका फूकी ओड़ी ही, इ'यां शेषनाग ने एड्डा रूप बनाया, 5-5 फुट दुआले कंध देई, उप्पर गोवर्धन चुक्के दा। फिर भगवान ने अगस्त मुनि गी आखेआ, "जिन्ना पानी आवा दा, पी ओड़ बाबा। जेह्ड़ा ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पिया दा, ओह्दे अग्गें बरखा दा पानी केह् आखदा?" अगस्त मुनि ओह् बाबा हा जिन्नै इक बारी ढाई घुट्ट भरे दे समुंदर पी ओड़ेआ। उस्सै समें कृष्ण ने अगस्त मुनि गी बुलाया। अगस्त मुनि ने ऐसा संभा डाया, पानिया दी बूंद निं ख'ल्ल औंदी। अगस्त मुनि ओह् बाबा हा, रामावतार बिच इक दिन जिसलै रावण गी मारियै भगवान घर आए, ते सीता माता आखन लगी, "प्रभु, मी कुआरी ही ते रोज ब्राह्मण गी रुट्टी खलांदी ही। माता पिता दे घर भी ब्राह्मणता पूजदी ही। जदूं दी ब्होइयै आई दी, कोई ब्राह्मण नहीं पूजेआ। ते अज्ज इक ब्राह्मण बुलाओ, मैं अपने हत्थें उसी रुट्टी खलाई ओड़ां बनाई।" उस्सै समें भगवान ने अगस्त मुनि गी रुट्टी आखी। आखन लगी, "ओह् ब्राह्मण बुलाएओ जेह्ड़ा मती रुट्टी खाने आह्ला होऐ।" अगस्त मुनि आई गे, पतले जे तीले आंगर झुल्ला दे योगी ते है, योगी पतले गै होंदे। सीता माता आखा दी, "पतला जेहा बाबा, निक्का जेहा बाबा, इन्नै किन्नी रुट्टियां खानियां, दो खाइयै रज्जी जाना। उ'नें आखेआ, "पैह्लें खलाई लै, फिर दूआ बलाने आं।" सीता माता ने सुन्ने दी थाली लेई, कौलियां लेइयां, छप्पन पदार्थ पाए ते बाबे अग्गें धरे। "बाबा जी, भोग लाओ।" अगस्त मुनि आखा दे, "देवी, इन्नी हारी रुट्टी कन्ना च पां जां नक्का च पां?" उ'नें आखेआ, "बाबा, खाने आह्ले बनो।" सीता माता रुट्टी बनान लगी, बाबा खान लगा। सवेरे दी बना दी, तरकालां होई गेइयां, बाबे ने उप्पर मुंडी गै निं चुक्की। खाई जा, इ'यां थाली फड़दा, मुंहै च परती ओड़दा। सीता थक्की गेई। हनुमान गी बुलाया, "हनुमान, जल्दी आ, मेरे कन्नै मदद करा, एह् बाबा पता निं कि'यै लेहा बड़ी जंदा, रज्जा दा गै निं।" सीता बनान लगी, हनुमान ढोन लगा। महाराज, 7 दिन ते 7 रातां होई गेइयां, बाबे ने उप्पर गै निं दिक्खेआ। बाबा खाई जा, हनुमान ढोई जा दा। हनुमान आखा, "माता, भला बंदा घर बुलाया तुस, एह् ते रज्जा दा गै नेईं।" सीता माता आखा दी, "पुच्छां भला।" सीता माता आखा दी, "बाबा जी, 7 दिनें दा तुसें पानी निं पीता, पानी लेआ।" अगस्त मुनि आखा दे, "सीता, पानी बी उसलै पीना जिसलै अद्धी रुट्टी होई जाए।" 7 दिन ते 7 रातां होई गेआ, एह् अद्धी रुट्टी होई। जिसलै अद्धी रुट्टी होई जाए, फिर बी पानी पीना। सीता दा रंग उड्डी गेआ, अजें अद्धी निं होई। उस्सै मौके सीता बी थक्की गेई, हनुमान बी थक्की गेआ। फिर गणेश गी बुलाया, रिद्धि सिद्धियें गी बुलाया। हून गैसें पर थोह्ड़े रुट्टी पूरी होंदी। फिर थाल औन लगी पे रिद्धियें सिद्धियें दे। गणेश बी ढोआ दा, हनुमान बी ढोआ दा, रिद्धि सिद्धि बी ढोआ दी, सीता बी ढोआ दी, पर बाबा निं रज्जा दा। 15 दिन होई ते 15 रातां बाबा खाई जा। फिर माता सीता आई, "बाबा जी, पानी।" आखन लगा, "सीता, अजें अद्धी रुट्टी होई लैन दे, पले पले निं आ मेरा, रुट्टी दे ध्यान तो।" उस मौके सीता माता राम अग्गें गेई, "प्रभु, इ'यै लेहा ब्राह्मण कुत्थूं तुप्पेआ तुसें? जे इ'यै लेह ब्राह्मण कोई दो आई गे ते अयोध्या गी इ'नें निगली ओड़ना।" भगवान हस्सा दे, आखा दे, "तूं आखा दी ही मती खाने आह्ला कोई बुलाया, पैह्ले इक खलाई लै, फिर दूआ तुप्पना।" आखन लगी, "प्रभु, बस होई गेई ऐ, हून इं'दे कोल माफी मंगी लैओ।" उसलै फिर राम ने माफी मंगी, उ'न्नै आखेआ, "बाबा जी, रुट्टी तुसेंगी अज्ज खलाई, पानी बी तुसें द्वापर युग च पलैना। जिसलै कृष्ण अवतार लेआ ना, 7 दिन ते 7 रातां जिसलै इंद्र बरखा बरहाग, ओह् सारा पानी तुंबी गेआ।" अदुआं दा बाबा त्रेहाया, युग होई गेआ, ऐसा संभा डाया। इंद्र कोल पानी मुक्की गेआ असमाना उप्पर, पर बाबे ने इक त्रोपा खाल्ली पाई। ऐसा पानी पीता महात्मा ने, इंद्र दिक्खा दा, "एह् बाबा कु'न ऐ?" दिक्खेआ ते अगस्त मुनि। इंद्र माफी मंगन आया। इंद्र नारद गी आखा दा, "नारद जी, एह् ते भगवान ऐ, जेह्दे कन्नै में टक्कर लेई, ऐसा निं होऐ भगवान मेरे कोल इंद्र दी कुर्सी खोही लै, कुसै होर गी बठाई ओड़े।" इ'यां माफी मंगा, उ'न्नै आखेआ, "हून भगवान कोल माफी मंगनी ते गौ लै, गौ भगवान दी इश्ट ऐ।" उसलै इंद्र ने सुरभि गौ लेई, बड़ी शैल गौ माता, ढोलकियां चिमटे ले, अप्सरा गंधर्व ले, कीर्तन करदे करदे इंद्र ब्रज च आया। कुत्थै? गोविंद कुंड। गोविंद मेरो है गोपाल मेरो। एह् जेह्ड़ा गोविंद नांऽ, एह् इंद्र ने पाए दा कृष्ण गी। इंद्र हत्थ जोड़ियै केह् आखा दा? गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। मेरो वासुदेव हरि नंदलाल मेरो है। मेरो वासुदेव हरि नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। मेरो वासुदेव हरि नंदलाल मेरो है। मेरो वासुदेव हरि नंदलाल मेरो है। गोपाला गोपाला जय नंदलाला। गोपाला गोपाला। गोपाला, जय नंद लाला। गोपाला गोपाला, जय नंद लाला। गोविंद जय जय गोपाल जय जय। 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 राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय। गोपाला गोपाला, जय नंद लाला। गोपाला गोपाला, जय नंद लाला। गोपाल कृष्ण लाल की जय। इत्थूं परिक्रमा शुरू होंदी। ओह्दे कोल 4 किलोमीटर गोविंद कुंड औंदा। अज्ज बी ओह् गोविंद कुंड कि'यां बनेआ हा, तलाऽ कि'यां बनेआ? उत्थै इंद्र माफी मंगन आया। ओह् कि'यां बनेआ? उसलै इंद्र ने साष्टांग प्रणाम कीते कृष्ण गी, माफी मंगी, फिर कृष्ण गी गवा दे दुद्धा कन्नै नुहालेआ। हाथिया दे सुंडा कन्नै, ऐरावत हाथिया दे सुंडा कन्नै पैह्ले दुद्धा दा स्नान, फिर हाथियें गंगा जल दा स्नान करवाया। ओह् जेह्ड़ा जल ख'ल्ल बगेआ, ओह्दा बनी गेआ गोविंद कुंड। अज्ज बी ऐ। बोलो गोविंद भगवान की जय। फिर भगवान ने उसी माफ किया, माफ करी ओड़ेआ भगवान। इंद्र दा अभिमान तोड़ेआ। फिर भगवान ने केशी दैत्य गी मारेआ, प्रलंबासुर गी मारेआ, अघासुर गी मारेआ। ओ मना चल वृंदावन, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे रैंह्दे ने सांवल शाह, जिथे रैंह्दे ने सांवल शाह, ओ जिथे रैंह्दे ने बेपरवाह, जिथे रैंह्दे ने बेपरवाह। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। सभी गाएं, हरि बोल। ओ। जित्थै मस्त मलंग पए झूमदे, जित्थै मस्त मलंग पए झूमदे। ओ जित्थै मस्त मलंग पए झूमदे, जित्थै मस्त मलंग पए झूमदे। जो जो वृंदावन जाना चाहते, हाथ खड़ा करिए। इ'यां ते वृंदावन जाना होवे ते पैसे चाहिदे, टिकट लगदी, लेकिन भाव दे नाल कोई भी वृंदावन जाई सकदा बिना पैसे दे। हत्थ खड़े करो जेह्ड़े जेह्ड़े जाना चाहंदे आ। मेरे मन नूं भी चढ़ेआ चाऽ, मेरे मन नूं भी चढ़ेआ चाऽ, मना रज रज गोते ला, मना रज रज गोते ला। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। श्री राम की जय हो। बोलो शंकर भगवान की जय। मैं सोचेआ हा कि कल खरे कथा मुक्की जानी। साढ़े गुप्ता साहब आखन परसों, क्योंकि मेरा बोली बोली दमाग नहीं रेहा। ते तां बलाया, कल किन्ने बजे मुकानी? आखन लगे, परसों मुकनी ऐ। तो कल अस रुक्मिणी दा ब्याह करना। कल भगवान दे 16,108 ब्याहें दी कथा होनी। पैह्ला ब्याह भगवान दा रुक्मिणी कन्नै लक्ष्मी, रुक्मिणी कौन ऐ? लक्ष्मी। तो कल इत्थै बड़ी धूमधाम कन्नै रुक्मिणी दा ब्याह भी होग। तुसें सारें दा मिट्ठा मूंह खवाया जाग। खवाया जाग। तो कल सेम उस टाइम 3 बजे कथा शुरू होई जानी। कल कथा बड़ी लंबी ऐ, 3 तो 7 बजे। सिद्धा परसों एह् जग मुक्की जाना। परसों असें 11 बजे कोला लेइयै 12 तो 2 कथा करनी, 2 बजे भंडारा करना। 2 बजे कम्म खत्म। परसों तुसें संग बलिदान, परसों तुसें घर नहीं भोजन बनाना, इत्थै खाना प्रसाद। और 2 बजे असें परसों लंगर खोली ओड़ना, ओह्दे बाद तुसें विराम लाइए। एह् नहीं कि परसों तुस 4 बजे आओ, इत्थै कोई लब्भेगा नहीं तुसें। तो एह् गल्ल ऐ। हून कल भगवान दे ब्याह दी कथा सनागे। अज्ज थोड़ी जेही कथा रेही गेई। भगवान ने फिर मथुरा जाइयै कंस गी मारेआ। कंस गी मारने कोला पैह्ले भगवान ने गोपियें कन्नै रास रचाई। गोपियें दा मन जिसलै भरोची गेआ ते फिर भगवान ने रास बंद कीती। मथुरा जाइयै भगवान ने कुवलयापीड़ मारेआ, कुब्जा तारी, धनुष तोड़ेआ ते कंस मारेआ। बाकी कथा हून कल होग, जेह्ड़ी भगवान दे ब्याह दी संख्या। आओ, लास्ट भजन गाइयै ते आरती करने। लास्ट भजन, ओह्दे बाद जाना। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैनू कमली कीता। मुरली बदन तन कमली कीता। राधा बदन तन कमली कीता। बैर तेरा दिल आपे पीता। हरि बोल, जय हो। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा है। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लग्गा कोई। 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 आशावां मन बदन ला लै। आशावां सानू बदन ला लै। आ मोहिना मन बदन ला लै। आ मोहिना सानू बदन ला लै। तेरे जोगी होए, मैं कमली श्याम दे कमली, मैं कमली, मैं कमली श्याम दे कमली, मैं कमली। मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। शाम दी खातिर पींघां पाइयां। शाम दी खातिर पींघां पाइयां। सब सखियां ने झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। शाम दी खातिर पींघां पाइयां। शाम दी खातिर पींघां पाइयां। सब सखियां ने झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। जे श्यामा तुसीं आप नहीं आना। जे श्यामा तुसीं आप नहीं आना। साडी भी मदद काम ले। कमले श्याम दे कमले। नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दे कमली, नी मैं कमली। कमली श्याम दे कमली, नी मैं कमली। कमली श्याम दे कमली, नी मैं कमली। मैं कमली, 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 मैं कमली श्याम दे कमली, मैं कमली। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आप पीता। भुल गई, भुल गई, भुल गई, भुल गई। श्याम दे बबले नी मैं बबले, मैं श्याम दे बबले नी मैं बबले। हरि बोल। हरि बोल। रोकन रोकन हर कोई कहंदा, रोकन रोकन हर कोई कहंदा। सानू रोक ना लगा कोई, सानू रोक ना लगा कोई। रोकन रोकन हर कोई कहंदा, रोकन रोकन हर कोई कहंदा। सानू रोक ना लगा कोई, सानू रोक ना लगा कोई। आसां मामन गल नल लाला। आसां मामन गल नल लाला। आसां मामन गल नल लाला। आसां गल नल लाला। तेरे जोगी होए, बबले श्याम दे बबले, बबले। गिरधर तेरी आरती गाऊं। सेवा के बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। सेवा के बिहारी तेरी आरती गाऊं। बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री गुरुदेव के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। हे वास सदा गुरु चरणों में पाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बोल सियापति भगवान रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्रह्म की जय। संतों की जय। धर्म की जय हो। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की।